ओ भजन एक म्हारे अजीत मित्र अजीत जी रो फरमाइश रो है, सुणा दूं। सुगना बाई रो विलाप। बाई परणीजर आवे तो बहनां आरती उतार्या करे। रामदेव जी परणीजर आवे तो लाछा बाई तो आरती उतारणे वास्ते आवे और सुगना बाई नहीं आवे। कारण के रामदेव जी रे ब्याह में सुगना बाई रो लड़को खत्म हो जावे। माँ री ममता औलाद रे वास्ते बड़ी प्यारी होया करे। बड़ी खुशी लेर आई रामदेव जी रे ब्याह में 12 साल। एक दुखी आत्मा ही, धनरूप सिंह जी री बेटियां ही, लाछा और सुगना। लाछा बाई ने पोकरण राठौड़ां में परणाया और सुगना बाई ने पोकरण पूगलगढ़ पड़ियार। पड़ियार खतरनाक हा, सुगना बाई ने नाना प्रकार रा कष्ट दिया करता। थारो भाई तो कामड़ियो है, कामड़िये ने घर में घालियोड़ो। 12 साल पीवरा रूख तक नहीं बताया। आखिर में रामदेव जी रे ब्याह में ही रामदेव जी लेर आवे और के नी दुख साथ में ही रह्या करे। सुख और दुख दो पहलू है हर इंसान रे लिए। सुख रे बाद में दुख और दुख रे बाद में सुख है। लेकिन सुगना बाई रो दुख पीछो नहीं छोड़ियो। 12 साल वो पीवर तो रूप देख लिया, रामदेव जी ने बींद बणोड़ा देख लिया, लेकिन रामदेव जी रे ब्याह री खुशी है जो सुगना बाई री किस्मत में नहीं रही, लड़को गुजर गयो। रामदेव जी बींद बणोड़ा, घोड़ी चढ़ोड़ा और लाछा बाई आरती रो थाळ लिया आगे ऊभा और रामदेव जी महाराज केवण लागे, बोले, बहन, म्हारी प्यारी सुगना कठे? देख, 12 बरसां म्हारे ब्याह में पीवरा रूख देखिया है। आज मैं परणीजर आयो, नई दुल्हन लेर आयो। जद तक म्हारी बहन सुगना म्हारे सामने आरती रो थाळ लेर नी आवे, जद तक मने भी ब्याह री कोई खुशी नहीं है। लाछा बाई जार के, माँ, भाई तो सुगना ने बुलावे। मैणादे जी केवण लागे, बेटी, आज थारो भाई परणीजर आयो है, नई दुल्हन लेर आयो है, और ब्याह री कांई खुशी होवे थने ध्यान है। जा आरती रो थाळ ले और रामदेव रे आगे आरती उतार रा, थारी बाटां जोवे। बीरो आयो ब्याव करी, ओ बधावो माई सुगना ये। ओ बैना बीरो आयो ब्याव कर, ओ बधावो माई सुगना ये। अर खारे कोडा सूं कर लो आरती। बीरो आयो ब्याव कर, बधावो माई सुगना ये। बीरो आयो ब्याव कर, ए बधावो माई सुगना ये। अर खां कोडा सूं कर लो आरती। अर खां कोडा सूं कर लो बोलो भगत और भगवान की। बीरो आयो ब्याव कर, बधाओ बाई सुगणा हो। हरखां कोडां सूं करो आरती, देख थारो भाई परणीजर आयो, थारी बाटां जोवे। सुगणा बाई रे सावण भादवे रे आंख्यां में आंसूड़ा पड़े। मेणादे जी केवण लगे, बेटी सुगणा, आज थारो भाई परणीजर आयो, थारा आंख्यां में आंसू किण बात रा? बोले, माँ, लाछा नहीं कहवे। सुगणा एक एड़ी बहन हुई जो आपरो दुख है जको परिवार तक नहीं बांटनी चाहती। क्यों? अपना दुख आप ही सह, मत औरों को बांट, औरां री पीड़ा बढ़े थारी घटे ना छांट। सुगणा देखी, मैं तो जन्म दुखियारी हूँ, अभागणी हूँ, लेकिन म्हारे दुख रे वास्ते म्हारा परिवार दुखी हो जावे तो एड़ो म्हारो जीवन ही कांई काम रो, ईने तो मैं ही दुख भोग लूं। बोले नहीं। मेणादे जी के, बेटी बात बता। सुगणा बाई केवे, हिवड़ो भरीजे हाथ, ओ माता हिवड़ो भरीजे हाथ, धूजे माता म्हारी ये हिवड़ो भरीजे हाथ, ओ धूजे माता म्हारी ये, लाछा ने केवो न कर ले आरती। अरे लाछा ने केवो नी कर ले आरती। हिवड़ो भरीजे हाथ, धूजे माता म्हारी ये। हिवड़ो भरीजे हाथ, धूजे माता म्हारी ये। बैन लाछा ने केवो नी कर ले आरती। लाछा ने केवो नी कर ले आरती। माता मैणादे जी केवण लागी, बेटी सुगना, आरती उतारो, आरती उतारो, बीरे री बाई सुगना ये, आरती उतारो, बीरे री बाई सुगना ये, बीतोड़ी बातां ने बाईसा बीसरो, बीती बातां ने बाईसा बीसरो। बोलो भगत और भगवान की। केवे, हिवड़ो भरीजे हाथ, धूजे माता म्हारी ए। अरे लाछा ने केवो नी कर ले आरती माँ। आज म्हारो लड़को संसार में होतो तो भाई रे ब्याव री खुशी रो कोई पार ही नी रेतो, लेकिन मैं तो अभागणी हूँ। 12 बरसां हूँ ससुराल रा ताना सुणती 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 भाई रे ब्याव में आई पीवर। तो दुख तो म्हारो पीछो नहीं छोड़ियो, म्हारो लड़को ही दुनिया में नहीं रियो। सुगना बाई री बात सुण मैणादे जी भी दुखी हुया, लेकिन थोड़ी देर वास्ते माता मैणादे जी केवण लागे, बेटी, जो बात बीत गई, उणने भूलने में फायदो है। आरती उतारो बीरे री बाई सुगणा हो, बीतोड़ी बातां ने बीसरो। जो बात बीत गई बीने भूलने में फायदो है, और रामदेव ने पतो पड़ गयो तो आपरे ब्याव री खुशी सब भूल जावेला। इण वास्ते म्हारो कहणो कर, आरती रो थाळ ले और रामदेव रे आगे आरती उतारने जा परा। सुगणा बाई मन में विचार करियो, माँ बाप तो देखे ही कोनी, छोटता गोरा मर गया, पालन पोषण करियो है, और आज माँ रो कहणो नी करां नी भूली बाजा संसार में, मैं तो जन्म दुखियारी हूँ। कोई बात नहीं। सुगणा बाई रे जेड़ा मैला कपड़ा पेरड़ा, दुखी आत्मा, वो ही आरती रो थाळ ले रामदेव जी रे सामने जावे, तो मैला कपड़ा देख और रामदेव जी ने सुगणा देख रसो आ गयो। बिरंगे तो कपड़ा में कइयां, ओ बैना, बिरंगे तो कपड़ा में कइयां आया लाडल भाई ओ। रामदेव जी रो भगवान अभी तो ध्यान अपन देखो, लाड बतावे बहन ने। ओ बिरंगे तो कपड़ा में कइयां आया लाडल भाई ओ। ओ बिरंगे तो कपड़ा में कीकर आया सुगना म्हारी ओ। अरे कोड में कांई भूल्या कपड़ा पेरना, कोड में कांई भूल्या कपड़ा पेरना। बिरंगे तो कपड़ा में कइयां आया रे भाई, ओ राम जी। बिरंगे तो कपड़ा में कइयां आया भाईसा म्हारा ओ। कोड में कांई भूल्या कपड़ा पेरना, अरे कोड में कांई भूल्या कपड़ा पेरना। बोलो भगत और भगवान की। रामदेव जी महाराज कहने लगे, बहन सुगना, देखो कांई हाल बणे म्हारी बहन, म्हारे ब्याव री इतनी खुशी लागी। वाह ए सुगना वाह, बहन होवे तो एड़ी, कोड में कपड़ा पहनना ही भूल गई। सुगना ने ध्यान है के बीरा, कोड नहीं हो, बड़ो एक पहाड़ पड़ियो म्हारे माथे, पण म्हारी आत्मा री तने नहीं बता सकूं। आ ध्यान कोनी के रामदेव जी ने तो ठा ईज है। बिरंगे तो कपड़ा में कियां आया लाडल बाईसा ओ, कोड में कांई थे भूल्या कपड़ा पहरना। तो कांई कोड लाग्यो तो कपड़ा पहरना ही भूल गई म्हारे ब्याह में। सुगना बाई भी बहानो करती कहवे, बोले भाई हाँ, जल्दबाजी में ससुराल हूँ रवाना हुई, बक्सा री चाबी भूल गई, कपड़ा बक्सा में ही रह गया, जेड़ा पेरड़ा वेड़ा ही आ गई। रामदेव जी महाराज के नहीं बहन, ब्याव रो घर है, नई दुल्हन लेर आयो हूँ, थारी भाभी। और 12 बरस म्हारी बहन सुगना पीवरा रूप देखे, वो ही म्हारे ब्याह में। जाओ, नवा कपड़ा पहरा। सुगना बाई मन में विचार करियो, नवा कपड़ा आज मने शोभा नहीं देवे, क्यों म्हारो लड़को ई दुनिया में नहीं है। सुगणा बाई बहाना करे के नहीं बे। रामदेव जी भी हठ कर लियो, नहीं सुगणा, कितो ही गरीब हो तो कहीं दो चार बेस तो म्हारे घरे ला जेवेला, नवा नवा कपड़ा पहर रा। रामदेव जी रो हठ देख सुगणा बाई बे नवा कपड़ा पहरता ही भी बावणे री, बेटे री याद आई। सज्जनो, माँ री ममता औलाद रे वास्ते बड़ी प्यारी हुवे। जके माँ कहानी बीतन भी नहीं ध्यान है। सावण भादवे री तरह आंख्यां में आंसू टूटिया, आरती रो थाळ छलीज गयो। रोती मैंने देखो और रामदेव जी कहने लगे, बहन सुगणा, सुरंगा पहरिया बेस जद, ओ बीरा सुरंगा पहरिया बेस जद, ओ भंवरू याद आयो रे, ओ बीरा सुरंगा पहरिया, सुरंगा पहरिया बेस। एक कड़ी कह दो। ओ सुरंगा पहरिया बेस जदी भंवरू याद आयो रे। अरे नैणा रा आंसूड़ा थाळी में जाई रळिया। आंख्यां रा आंसूड़ा थाळी में जाई रळिया। सुरंगा पहरिया बेस जदी, सुरंगा पहरिया बेस बीरा, सुरंगा पहरिया बेस जद लाल याद आयो रे। सुरंगा पहरिया बेस जद भंवरू याद आयो रे। आंख्यां रा आंसूड़ा थाळी में जाई रळिया, नैणा रा मोतीड़ा थाळी में जाई रळिया। बोलो भगत और भगवान की। सुरंगा पहरिया बेस जद भाणू याद आयो रे, नैणा रा मोतीड़ा थाळी में जाई रळिया। काई? आंख्यां रा आंसू। रोती बहन ने देख और रामदेव जी कहने लगे, बहन सुगना, सुगना री बेला में अपसुगन क्यों कर रही बहन? आज मैं नई दुल्हन ले रह्यो हूँ और केवल थारी खुशी रे वास्ते कि म्हारी बहन दुखियारी सुगना 12 वर्षां पीवर रा रूप देख्या है। अब मैं जितो भी पीवर में सुख है, मैं वापिस लौटा दूं म्हारी बहन सुगना ने। फिर भी रो रही है। सुगना री बेला में कैया, ओ बैना सुगना री बेला में, सुगना री बेला में कैया रोवो लाडल बाई सा, सुगना री बेला में कैया रोवो बाई सा म्हारा वो। अरे रामदेव सा बीरा जग में जीवता। राम देसा बीरा जग में जीवता। सुगना री बेला में कैया रोवो लाडला बाई। राम देसा बीरा जग में जीवता। बोलो भगत और भगवान। सुगना री बेला में क्यों रोवो बाईसा म्हारा हो, रामदेव सा बीरा थारे जग में जीवता। बहन सुगना, कांई दुख साप लाग्यो तने? सुगना नहीं बताए, बोले भाई कीं नहीं। 12 बरसां तने बींद बनोड़ देख, म्हारो ब्याव याद आ गयो। खुशी रा आंसू है। रामदेव जी कहे, नहीं बहन, मने थारी आत्मा रो ठा पड़े, म्हारे ब्याव री कोई खुशी नहीं तने। हाची हाची बात बता। सुगना बाई और भी बहाना करे कि अगर रामदेव ने बता दियो, मैं तो दुखी हुई, बाकी यो रामदेव आपरे ब्याव री खुशियां सब भूल जी, पूरो परिवार दुखी हो जी। तो मैं किने दुखी नहीं करनी चाहूं। सुगना बाई भले बहानो करे कि नहीं भाई जी, खुशी रा आंसू है। के नहीं बहन, बात बता। जद सुगना भले कांई केवे देखो। रूणी सासरिया सूं चाली जदी चाली रे। सासरिया सूं चाली जदी सासू मने बरजी रे। ओ बीरा सासरिया सूं चाली जद, ओ सासू जी मने बरजी वो। अरे भंवरू ने ले जावो मती ना सा। सासरिया सूं चाली जद, सासू मने बरजी रे। भंवरू ने ले जावो मती ना साथ। सासरिया सूं चाली जदी, ओ सासरिया सूं चाली। सासरिया सूं चाली, सासू मने भरती रे, बहू ने ले जाओ ना साथ में। बोलो भगत और भगवान की। सुगना बाई रोती हुई बहानो करती रामदेव जी ने और केवे, अरे सासरिया सूं चाली जद सासू जी म्हाने बरजी हो, बहुरू ने ले जाओ मत ना साथ में। रामदेव जी केवे, कांई बड़ी बात है, कांई गुनाह री बात है? मामा रे ब्याह में तो भाणजा ही आवे ब्याह में, पागल होगी सुगना। बोलो भगत और भगवान की। रामदेव जी महाराज के, सुगना, बहाना मत कर, जो बात है हाची हाची बात बता। फिर भी सुगना आपरो दुख है जको आपरे अंदर ही अंदर छुपाती थकी केवण लागी, बोले भाई क्यों जिद करे, मैं तो जन्म दुखी हूँ, म्हारा आंख्यां में आंसू कणी टपक सके, क्यों सुख नाम ही कोनी, पण है तो आंसू है ही खुशी रा। नहीं बहन। और सुगना कांई केवे। रुणिचे में जहर खाई, ओ बीरा रुणिचे में जहर खाई, मरसूं बीरा म्हारा रे, रुणिचे में जहर खाई। ओ बीरा रुणिचा में जहर खाए, मरसूं बीरा म्हारा रे। अरे मैं पाछी ना जाऊंला पूगल जी, पाछी ना जाऊंला पूगल जी। रुणिचे में जहर खाई मरसूं म्हारा बीरा रे। रुणिचे में जहर खाई मरसूं म्हारा बीरा रे। ए मरसूं बीरा रे। बीरा। रुणिचे में जहर खा मरसूं बीरा म्हारा रे, पाछी ना जाऊं पूगल जी रे, पाछी ना जाऊं ना पूगल जी। में जहर खाई मरसूं म्हारा बीरा रे, पाछी ना जाऊं पुंगल जी रे। रामदेव जी महाराज केवण लागे, बहन सुगना, मैं देखी पागल हो गई। अरे एड़ो कांई दुख साहब लाग्यो तो जहर खाए मरी। के हां भाई, अगर पाछी जाऊंला ससुराल, तो नणद और ससुर नी तो ही मने जीवण को दे। ई नी तो अठे मरूं नी ठीक है, जन्मभूमि में। नणदली बोले बोलणा, नणदली बोले बोलणा, ए सासू रा सेल साले रे, नणदली बोले बोलणा। नणदल बोले बोलणा बीरा, सासू रा सेल साले रे। ओ नणदल बोले बोलणा सासू रा सेल साले रे। अरे खाली तो खोळा यूं कैयां जासूं, खाली खोळा यूं कैयां जासूं। बोलो भगत और भगवान की। केवे, रुणिचे में जहर खाए मरसूं बीरा म्हारा रे, पाछी ना जाऊं पुंगल जीवती। रामदेव जी के क्यों? एड़ो कांई दुख साहब लाग्यो? सुगना बाई केवण लागी, नणदल बोले बोलणा, सासू रा सेल साले वो। खाली तो खोळा कीकर जावसूं बाई, भरिये खोळे आई और खाली खोळे जाऊं तो मने कुण जीवण देला? नी तो ही मने दासी कर माने, बारे बस म्हारो जीव जाणे, कितो दुख पायो मैं। ईने तो अठे मरोड़ी ठीक। जद रामदेव जी महाराज दुखी बहन ने देख और मन में विचार करियो कि अब तो म्हारे बायन रो दुख जीवन ऊपर रो हरण कर लूं तो ठीक है, अब मैं हूं नी देखी जावे। जद रामदेव जी महाराज के, पागल बहन, बावळी बातां करे, खाली खोळे कीकर म्हारे भाणजी थका? के बा ई तो बात है, अगर वो म्हारो लड़को ई दुनिया में होतो तो थारे ब्याव री खुशियों रो पार नी होतो बीरा। सावण भादवे तरह आंख्यां में लड़िया लड़िया टूटे आंसुआं री। रोती बिलखती बहन सुगना ने देख रामदेव जी ने भी अणीसो आवे और केवणे लागी, बहन रो मत, मैं भी तो थारो भाई हूँ। भाई रो कहणो बहन जरूर करिया करे। और बहन और भाई रो प्यार रो तो कोई अटूट रिश्तो है बहन। तू म्हारो कहणो मान, थारो लड़को कठी है, तू तीन आवाज दे दे। गेला गेला बोल मत बोलो बाईसा म्हारा वो। ओ बैना गेला गेला बोल, गेला गेला बोल मत बोलो बाईसा म्हारा वो। अरे म्हारो भाणू तो सूतो मेलां में। गेला गेला बोल मत बोलो लाडली बाईसा। गेला गेला बोल मत बोलो बाईसा म्हारा वो। अरे भाणू तो सूतो मेलां में नींद में, भाणू सूतो मेलां में नींद में। रामेश्वर भगवान की। गेला गेला बोल मत बोलो बाईसा म्हारा हो। अरे भाणो सूतो मेलां में नींद में, म्हारो भाणजो नींद में हूते ने मैं छोड़ रह्यो। सुगणा के कांई बात करे। म्हारे लड़के ने सरप डस गयो, मूंजा फूटोड़ा, मरोड़े ने छोड़ रही मैं रामदेव जी महाराज ने। अब सुगणा ने कीकर विश्वास दिलावे? जद सुगणा बाई ने रामदेव जी कहण लागी, बहन सुगणा, तू म्हारो कहणो तो मान, तीन आवाज दे दे। सुगणा बाई मन में विचार करियो, भाई है, आपां तो जन्म दुखिया रा, भाई कह दी तो तीन आवाज कांई है, दे दो भाई। और सुगणा बाई रोती बिलखती हुई कारी मोर री तरह कुरलाती थकी, आवो आवो लाल, मामो तरसे माता रोवे रे। आवो, आवो, लाल मामो तरसे माता थारी रोवे। आवो म्हारा लाल। आवो रे। आवो, आवो लाल, मामो थारो रोवे माता तरसे। ओ बिलखे माता रा ओढ़िया हाली बेहाल। आओ, आओ लाल, मामो तरसे माता थारी रोए रे। अरे रोत रा हो गया हाल रा बेहाल। ए भाई, ए लाल, देख थारो मामो थारी बाटां जो रियो है। देख थारी माँ ने बी टेम रामदेव जी री कृपा होवे। मेलां मूं भंवरू लड़के रे घुघरिया बांधोड़ा मेलां मूं पेड़ियां उतरे। परियां आती थकी ने देख तीन आवाज दी सुगणा रोती थकी कि म्हारो लड़को तो दुनिया में है नहीं। बी टेम परियां आते देख रामदेव जी महाराज सुगणा ने कहण लगे, बहन सुगणा, देख पागल बातां, देख म्हारो भाणजो दौड़ियो आवे सामने। बी लड़के ने देख, जे गाय पीछे वारी गाय बछड़े सामने क्यों दौड़िया करे, इण प्रकार बेटे ने देख और गले लगा लियो। और कहने लागी, बेटा, इतो माँ ने दुख देर गियो, थारी माँ मर जाती तो? के नहीं तो माँ, तू सिद्ध गियो बेटा। लड़के रे मुंडे हूँ निकल गई, बोले, माँ, मैं तो मामो जी री बरात में गियो। बी टेम सुगणा समझ गई, आ सब म्हारे भाई री करामात है। जद सुगणा कहण लागी, भाई, आज हूँ पहला तो दुनियादारी तने भगवान समझती, लेकिन आज मने भी ज्ञान हो गयो कि म्हारे वास्ते भी तू भगवान है। परचो दियो सुगणा ने ज्यारो, हरजी जी जस गायो रे। परचो दियो सुगणा ने ज्यारो। परच दियो सुगणा ने ज्यारो हरजी जी जस गायो रे। ओ बीरा परच दियो सुगणा ने, ओ बीरा परच दियो सुगणा ने ज्यारो हरजी जी जस गायो रे। पन्नालाल देशवाला कियो, पन्नालाल देशवाला कियो। परचो दियो सुगणा ने, सुगणा ने, ए, परचो दियो सुगणा ने, परचो दियो सुगणा ने, हरजी जी जस गायो रे, पन्नालाल देशवाला कियो। अरे भोले भगत देशवाला कियो। बोलो भगत और भगवान की। अरे परचो दियो सुगणा ने ज्यारो हरजी जी जस गायो। पन्नालाल भगतां ने सोरा राखजे उण प्रकार रामदेव जी महाराज सुगणा बाई ने परचो दियो। और रामदेव जी महाराज के, सुगणा, जा, आज रे बाद में थारो संकट कट गयो। आज हूं पहला थारा ससुराला तने दासी कर मानता, आज रे बाद में तने लक्ष्मी कर मानेला। और प्रभात रे समय लक्ष्मी रूप थारा दर्शन कर और आगे कोई शुभ काम आरंभ करेला। आज रे बाद में थारी कोई संकट री घड़ी नहीं आवेला। और ले मारो आशीर्वाद है। इण प्रकार सुगणा ने परचो दियो। जेड़ो भजन मने याद आज तो मैं आप सामने प्रस्तुत करियो, कोई गलती हो तो क्षमा चाहूं। बोलो भगत और भगवान की।